अउ सबले बड़े देवता दाई ददा, पूजा करव दीदी भैया। सबले बड़े देवता माता पिता, सेवा करव दीदी भैया। छत्तीसगढ़िया मन जी सबले बढ़िया हन। नून मिर्चा बासी खाके, नून मिर्चा बासी खाके, जांगर टोर कमैया हम लहरिया हन। सादा झंडा तरी सतनामी भाई, सबो एक रहो जी। गुरु घासी बाबा के चरण मा भाई, सबो एक रहो जी। मोला देखत रहिबे बही, मैं तोला देखत रहिहौं। तैं मोला देखत रहिबे बही, मैं तोला देखत रहिहौं। अब मोर संग मिले के मन करही, मोर संग चैटिंग करे के मन करही, मोला तैं वीडियो कॉल करबे। संगवारी हो, आप मन देखत ह सीजी मैना चैनल और मैं डॉक्टर सुरेश बंजारे और हमर बीच में हवे सतनामी समाज के बहुत एक प्रतिष्ठित लोक गायक कलाकार, समाज के जान डॉक्टर हृदय अनंत जी। तो हमन इकर मन के परिचय जानबो संगवारी हो और इमन की स्ट्रगल के बारे में जानबो। तो चला चलत हन। तो डॉक्टर अनंत जी, आप ला बहुत बहुत स्वागत है हमर सीजी मैना चैनल में। आपके भी बहुत बहुत हार्दिक स्वागत, अभिनंदन है भाई सुरेश बंजारे जी। और सीजी मैना चैनल के द्वारा हमर छत्तीसगढ़ के जम्मो संगी संगवारी मन ला सादर जय जोहार, जय सतनाम, जय छत्तीसगढ़। और हमर ये सीजी मैना चैनल आप सब जन देखत रहव, सब्सक्राइब करव और हमर कलाकार भी मन ला आशीर्वाद देवत रहव। तो संगवारी हो, हमन अनंत जी मन के सबसे पहली परिचय जान लेवत हन और परिचय के साथ साथ इनकर शिक्षा दीक्षा के बारे में जानबो संगवारी हो। तो चला। तो संगवारी हो, सबले पहली आप ला जय जोहार, जय सतनाम, जय छत्तीसगढ़। मैं हरव डॉक्टर हृदय प्रकाश अनंत, पामगढ़ में रहिथव। अब एक छत्तीसगढ़ के छोटे से कलाकार हरव, लोक कलाकार, समाज सेवा भी करथव, आप सबके सुख दुख में सहभागी निभाए के कोशिश करथव और आप मन के बीच में हमेशा सुख दुख गोठियाए बर आवत रहिथव। तो मोर डहर ले जय जोहार आप सब स्वीकार करो, जय सतनाम आप सब स्वीकार करो। तो संगवारी हो, अभी आप मन डॉक्टर हृदय अनंत जी के जो आवाज है तेला सुने हो संगवारी हो, देखा क्या एकदम शुद्ध और टाँय टाँय आवाज है संगवारी हो। तो ये मन, ये मधुर आवाज के धनी हवय और मधुर आवाज म संगवारी हो, ये मन कई पंथी गीत, छत्तीसगढ़ी गीत, सुआ गीत, हर विधा के जो गीत है संगवारी हो, एला अपलोड करके यूट्यूब चैनल म आप मन के मनोरंजन के लिए परोस दिए हवय, जेला आप मन सर्च करके देख सकत हवा। तो चला, एमा से कुछ एक आध दो ठो आप मन के लिए गाना हमन सुनत हन डॉक्टर साहब से। बहुत बहुत धन्यवाद आदरणीय बंजारे जी। वो बंजारे जी के आदेश के तहत एक छोटे से मैं हमर छत्तीसगढ़ महतारी के प्रति निवेदन आपके बीच प्रस्तुत करत हूँ। जैसे हमर भारत देश में एक मान्यता है कि हमर छत्तीसगढ़ के जो हमर निवासी हन, हमन छत्तीसगढ़िया ला सबले बढ़िया कहे जाथे। कहे जाथे, हमर नेता मंत्री घलो मन कहिथे, लोकोक्ति है कि छत्तीसगढ़िया सबले बढ़िया, है ना? तो एकरे ऊपर में मैं दो लाइन आपके बीच प्रस्तुत करत हूँ। छत्तीसगढ़िया मन जी सबले बढ़िया हन, छत्तीसगढ़िया मन जी सबले बढ़िया हन, छत्तीसगढ़िया मन जी सबले बढ़िया हन, छत्तीसगढ़िया मन जी सबले बढ़िया हन। नून मिर्चा बासी खाके, नून मिर्चा बासी खाके, जांगर टोर कमैया हम लहरिया हन, नगरिहा हन, छत्तीसगढ़िया मन जी सबले बढ़िया हन, छत्तीसगढ़िया मन जी सबले बढ़िया हन। बंजारे जी, हमर छत्तीसगढ़ के जतका भी हमर निवासी हन, बिल्कुल सहज सरल हृदय के हम निवासी हन, आदमी हरन। हमला किसी प्रकार के छल प्रपंच नहीं आवय। जी। सबके सुख दुख में आथन जाथन। जी, जी। सब जात धर्म भाई सबके बराबर सम्मान करथन। जी। अपन नीति नियाव से कमाथन खाथन, किसी के प्रति हम ईर्ष्या द्वेष नहीं रखन, सब ला भाई बरोबर जानथन। यही हमर छत्तीसगढ़िया के सबले बड़े पहचान है। तो लेवा संगवारी हो, अभी डॉक्टर अनंत जी मन आप ला एक संदेश छत्तीसगढ़िया के गाना के माध्यम से दीन हवय और एक छोटे से बात में सब ला समाहित करते हुए कहिन हवय कि हम छत्तीसगढ़िया वो सिधवा होथन कि सबके ऊपर विश्वास कर लेथन, सबके ऊपर हमर मया ह रथे। तो संगवारी हो, यही बात ला पहिली हमर गुरु घासीदास बाबा कहे रहिस हवय कि मानव मानव एक समान। तो हमर यहाँ किसी भी प्रकार के संगवारी हो, जो हमन जात पात के जो बात करथन, तो जात पात वाला कोई बात नहीं संगवारी हो। यहाँ पे हर मानव वही जान है, वही शान है, वही खून है, वही हाड़ है, वही मांस है, अर्थात मानव मानव एक समान हवय। तो संगवारी हो, अब आगे हमन अनंत जी से उनकर शिक्षा दीक्षा के बारे में जान लेवत हन कि इतना बड़े इमन रचना करथे, गाना गाथे, तो जरूर इकर मन के कोई गुरु होय संगवारी हो, इकर मन के पढ़ाई लिखाई कहाँ तक होय, एकर बारे में जान लेवत हन। आदरणीय बंजारे जी, आपके माध्यम से मैं हमर सम्मानी छत्तीसगढ़िया भाई मन ला, दर्शक साथी मन ला अवगत कराना चाहत हूँ कि मोर जन्म, अभी हम पामगढ़ में बैठे हैं, यह मोर घर है। मोर जन्म पामगढ़ से 10 किलोमीटर अंदर गांव ग्राम चुरतेला में हो। मोर जन्म स्थान ग्राम चुरतेला, थाना पामगढ़ हरे। मोर पिताजी के नाम रहिसे स्वर्गीय बाबूलाल अनंत जी, जेन हर अपन समय में बहुत सुप्रसिद्ध तबला वादक रहिन। वो समय रास चलय हमर छत्तीसगढ़ में, कृष्ण लीला, राम लीला, एमे के वह बहुत अच्छा तबला वादक रहिसे। तो कहीं न कहीं संगीत के जो पुट है, वो मोला अनुवांशिक प्राप्त होय, मोर बाबूजी के माध्यम से प्राप्त होय है। और पैतृक कहा। पैतृक, अनुवांशिक रूप से आए संगीत के पुट जो है। और मैं जब 8 साल के रहे हूँ, तब मोर मामा गांव है मल्हार के पास में क्योंतरा, पचपेड़ी। तो क्योंतरा में मोर मामा गांव मन मोला वहाँ भांचा ल हमर पास रख के पढ़ाबो, लिखाबो, सेवा करबो, ये भावना लग के मोर मामा मन मोला वहीं क्योंतरा गांव में लेजिन। तो क्योंतरा गांव में मोर मामा मन के यहाँ मैं हा लगभग 11वीं 12वीं तक रह के पढ़े हँव। और मल्हार अंचल कारी क्योंतरा के नाम संगीत के क्षेत्र में बहुत प्रसिद्ध रहिसे, बहुत सक्रिय रहिन वो क्षेत्र के संगीत में। तो वहाँ भी वही माहौल मोला मिलिस जो हमर बाबूजी के माध्यम से मोला मिले रहिस। संगीतमय माहौल ही मोला वहाँ क्योंतरा पचपेड़ी मल्हार अंचल में मिलिस। तो वहाँ भी संगीत से मोर जुड़ाव होवत गिस और बहुत अच्छा माहौल मिलिस। आवाज जो संगीत के कुछ भी मोर में ज्ञान है या मोर जीवन में जो कुछ थोड़ा बहुत गुण है कहि दे, ऐसे तो मोर बहुत सारा अवगुण है, लेकिन जरा से भी अगर गुण होही तो मोर जो संस्कार जो मोर मिले है मोर मामा गांव से या मोर पिताजी से, मोर घर परिवार से, ओकरे ही देन है। वहीं से सीख के आज मैं ये मुकाम में पहुंचे हूँ। और रही बात पढ़ाई लिखाई के, तो मैं एमए तक पढ़े हूँ। और संगीत से जुड़ाव होगे कारण नौकरी चाकरी में ध्यान नहीं गइस। पारिवारिक जिम्मेदारी भी ला निभाना पड़थे आदरणीय बंजारे जी। पारिवारिक जिम्मेदारी ला निभाते निभाते उम्र कब पार होइस, डिग्री रहते हुए भी नौकरी चाकरी के डहर में ध्यान हमर नहीं दे पाए। एकर कारण आज संगीत के माध्यम से आप सबके बीच में आथन जाथन, आप सब ला प्रणाम करथन और संगीत के माध्यम से ही जन सेवा करे के कोशिश करथन। बस यही मोर हमर जीवन के उद्देश्य है। और मैं चाहत हूँ कि मोर जीवन ऐसने आम हमर छत्तीसगढ़िया भाई मन तो हमर लिए भगवान है, यही मन के दर्शन परसन करत और देवी देवता के, छत्तीसगढ़ महतारी के, बाबा गुरु घासीदास जी के भजन ल गाते हुए, सामाजिक संदेश ल बगराते हुए ये जीवन मोर समर्पित रहे, यही मोर भावना है। संगवारी हो, देखा कि अभी अनंत जी मन इतना बढ़िया बात बताइन हे कि जब ये मन ममा के घर में जाके पढ़ाई करिन, ममा के घर से जो संस्कार लीन, आज इमन के जीवन में बल्ले बल्ले हे संगवारी हो। और हमन एक कपोल कथा में सुनथन कि रावण हा अपन ममा के घर जाके बिगड़ गए रहिस। तो ऐसे नहीं हो सके संगवारी हो, माँ एक होथे और मामा दो होथे, मतलब मामा कहे से वो डबल माँ के मया रथे। तो एक माँ और मामा मतलब तीन हो जाथे, मतलब तीन होए के बाद कोई लइका बिगड़ जाए, कदापि नहीं, ऐसे हो ही नहीं सके। लेकिन हमरे छत्तीसगढ़ में एक कहावत हवय कि अरे ममा घर रही तो चढ़ गे। आप मन के सामने में साफ उदाहरण हवय हमर डॉक्टर अनंत जी मन। देखा कि मामा के घर रह के कितना बड़े इन महान बन गे, एला देखा। और ये कपोल कथा मा आप मन मत जावा। तो संगवारी हो, आप मन के, अरे यार, वही आप मन कहत हो कि बंजारे पचर पचर खूब करथे, एको ठी मनोरंजन नहीं करावे कहिके, तो चला आपके मनोरंजन के लिए एको ठी फिर गाना सुनत हन। हाँ, एक माता पिता के ला संबोधित करते हुए एक गीत मैं आपके बीच में प्रस्तुत करत हूँ, दो लाइन। सबले बड़े देवता दाई ददा, पूजा करव दीदी भैया। सबले बड़े देवता माता पिता, सेवा करव दीदी भैया। दाई ददा तोला जनम दिए हे, जिनगी जिए के मरम दिए हे। दाई ददा तोला जनम दिए हे, जिनगी जिए के मरम दिए हे। शीश झुका ले चरण मा, अउ सबले बड़े देवता दाई ददा, पूजा करव दीदी भैया। सबले बड़े देवता माता पिता, सेवा करव दीदी भैया। 9 महीना ले ओदर म बोहे, बड़ दुख म जनमाए हे, बड़ दुख म जनमाए हे तोला, बड़ दुख म जनमाए हे। छाती के लहू पिया के रे बइहा, छोटे से बड़े बनाए हे, छोटे से बड़े बनाए हे तोला, छोटे से बड़े बनाए हे। बनी भूती करके तोला पढ़ाए, अपन मुंह के चारा तोला खवाए, अउ आशीष हे एकर चरण मा। सबले बड़े देवता दाई ददा, पूजा करव दीदी भैया। सबले बड़े देवता माता पिता, सेवा करव दीदी भैया। सबले अपन माता पिता ला इही डहर ले मैं आप सब ला प्रणाम करत हूँ। आप मन भी अपन माता पिता ला के सेवा करव। माता पिता ही हा जियत भगवान हे, अउ माता पिता के आशीर्वाद ही से हे हम सब अपन जीवन में फलथन फूलथन, आगे बढ़थन। तो हमला माता पिता के सेवा करना चाहिए, यही मोर संदेश हे। संगवारी हो, डॉक्टर अनंत मन अभी इतना जबरदस्त संदेश दीन हवय कि देवा कि ये संदेश ह शायद हमर गुरु घासीदास बाबा के कहे हुए वाणी के ही संदेश हवय कि अपन घटही के देवा ला मनइबो, मंदिरवा म का करे जइबो। हमर गुरु घासीदास बाबा कहे रहिस हे कि हमर घर म ही देवता हवय, हमर दाई ददा, एकर ले बड़े देवता कहूँ नहीं हे। एकर सेती हमर गुरु घासीदास बाबा जी जो रहिन हे, मूर्ति पूजा के खिलाफ करत रहिन हे, खिलाफ रहिन हवय। ओही म के अंश ला हमर डॉक्टर साहब मन बताइन हवय कि माता पिता के सेवा करो, माता पिता से बढ़ के देवी देवता कहीं पे नहीं हवय, ठीक है। तो संगवारी हो, आज इमन मानद उपाधि से सम्मानित होके इमन अपन नाम के सामने डॉक्टर ला लिखथे कि देवा, इमन कोई ट्रीटमेंट करे वाला डॉक्टर नहीं है। तो जो पहली के सफर ले इमन सफर करत करत आज यहाँ तक पहुंचे हैं, तो इमा कौन सा ऐसे कठिनाई आइस, कौन सा ऐसे परेशानी आइस कि आज ये मुकाम में पहुंचत तक, एला पूछ लेवत हन। आदरणीय बंजारे जी, बहुत ये हर दुख तकलीफ के बात होथे। अब आप मन एक चीज जानत हव कि जे चीज जतके चमकदार होथे, वो निश्चित रूप से ओतके ज्यादा घसाए रहिथे, तभी चमकदार होथे, है ना? तो जो आज जितना भी संत हे, महापुरुष हे, बड़े आदमी हे, जेमन शिखर तक पहुंचे हे, वो सबके जिंदगी में संघर्ष जरूर हे। अभी कहे जाथे कि बिना संघर्ष से कोई महान नहीं होता, है ना? तो सबके जिंदगी में ये लागू होथे। मोर भी जिंदगी में बहुत ज्यादा संघर्ष मैं करे हव, बहुत ज्यादा दुख तकलीफ ल भोगे हव, और दुख तकलीफ ल भोगत भोगत, स्ट्रगल करते करते, धीरज रख के ये काम करत गे हव, तो आज ये मुकाम में छोटे से नाम मोर स्थापित होए हे। मैं छत्तीसगढ़ अंचल के बहुत ही छोटे कलाकार हव। पहली तो कलाकारी तो मैं लगभग 7-8 साल मोर उम्र रहिस हे, आज 50 साल उम्र हो गई, लगभग 40 साल से करत हूँ। जी, जी। लेकिन अपन स्वयं के लिए कलाकारी मैं हा 2008 या 9 से करे हूँ। ओकर पहली मैं हा हमर छत्तीसगढ़ के अउ वरिष्ठ कलाकार रहिन हे, ओमन के साथ में सहयोगी के रूप में जात रहे हूँ। उनके गीत लिखव, मदद करव, संगीतकार रहे हूँ, तबला भी बजावव, विभिन्न प्रकार के जितना मोर में योग्यता रहिस हे, वो हिसाब से मैं मदद करत रहे हूँ। जी, जी। लेकिन अपन ला भी देखना पड़थे, अपन स्वयं के भी घर रथे, परिवार रथे, बाल बच्चा के मान सम्मान रथे, ओकर कारण मोला सेल्फ अपन लिए भी स्ट्रगल करते हुए अपन सेल्फ के स्थापना के लिए, स्थापित करे बर, अपनो घर परिवार ला स्थापित करे बर सेल्फ टीम खड़ा करेंव। और मोर टीम में मोर श्रीमती हे, जे छत्तीसगढ़ के बहुत पॉपुलर कलाकार हे, सीनियर कलाकार हे, किरण भारती आनंद जेकर नाम हे, जी, है ना। हम दोनों मिल के ये टीम चलाथन अपन सेल्फ। अब वो दोनों के संयोजन से, सहयोग से आज थोड़ा बहुत हमर मन के भी नाम हे जांवर जोड़ी के। जी। और मोर स्ट्रगल कहा जाए, संघर्ष कहा जाए, समय तो कमी रथे, पूरा बताया नहीं जा सके, लेकिन बहुत ज्यादा संघर्ष करे हैं बंजारे जी, तब आज ये मुकाम में छोटे से पहुंचे हैं। हाँ, और जो आज मोला मानद उपाधि मिले हे या छत्तीसगढ़ राज्य शासन की ओर से देवदास बंजारे राज्य अलंकरण सम्मान मिले हे, असंख्य सम्मान मोला अब तक प्राप्त हो हे। एकर काबिल तो मैं वाजिब में नहीं हूँ। मैं सोचता हूँ कि मोर छत्तीसगढ़ में मोर से बड़े बड़े सीनियर कलाकार हे, मोर से बड़े बड़े ज्यादा वैल्यूएबल कलाकार हे, अच्छा से अच्छा दक्ष कलाकार हे, लेकिन जहाँ सम्मान के बात आथे तो कहीं से फोन आथे तो मोर पास आथे, तो मैं अपन आप ला धन्य महसूस करता हूँ कि ऐसे मोर में का क्वालिटी हे या कोई पूर्व जन्म के मोर योगदान हे, कुछ कर्म हे जेकर कारण आज मोला सम्मान ऊपर सम्मान मिलत जाथे। जी। तो कुछ न कुछ बात तो जरूर होही जेला मोला ज्ञात नहीं हे, लेकिन मैं आज जितना भी प्राइज मोला मिले हे, सम्मान मिले हे, ये सब मैं अपन छत्तीसगढ़ के जनता ला समर्पित करथंव, अपन सीनियर कलाकार मन ला, सब सीनियर समाज के सेवक मन ला समर्पित करथंव। मोर में ऐसा कोई क्वालिटी नहीं है, ऐसा कोई गुण नहीं है जेला मैं प्रदर्शित कर सकूं। बस सेवा करना मोर काम है। जितना भी मोला अवसर मिलथे, अपन आप ला 100% समर्पित करके वो काम ला निभाए के कोशिश करथंव, सेवा करे के कोशिश करथंव मोर जिंदगी में। तो देखा संगवारी हो, डॉक्टर अनंत जी मन अपन जो अभी चर्चा के दौरान एक बात कहिन हे, बहुत बड़े बात कहिन हे संगवारी हो, शायद आप मन ला ध्यान होही या नहीं होही। इमन कहिन हे कि जो मार्केट म आज चमकथे, मार्केट म जो चमकथे, वो अइसने नहीं चमके, ओमा कई बार ओकर बारकी से बारकी घसाई होय रथे, बारकी से बारकी ठोकाई पिटाई होय रथे, जी, ओकर बाद कहीं जाके वो चमकीला बनथे। तो संगवारी हो, आज के नवा पीढ़ी, जो नव युवक, जो व्यक्ति हवय, इकर लिए बहुत बड़े संदेश जावत हवय कि जितके आप ठोकर खाहू, ओतके आप ला सीख मिलही, जितके आप तकलीफ झेलिहव, ओतके आप आगे पहुंचिहव। तो ये सब चीज ला आप मन देखते हुए संगवारी हो, आराम हराम मान के, जेला चाचा नेहरू बोले रहिस हे कि आराम हराम है, ये चीज ला बिल्कुल आप मन अपन अंदर म समाहित करव और जेन क्षेत्र आप ला पसंद है, वो क्षेत्र में एकदम जी जान से लग जावा। डॉक्टर अनंत जी मन के कहना है कि अगर आप मन कड़ा संघर्ष करिहा, तो सफलता निश्चित है, और सफलता जहां आप मन ला मिलही, तो चमक दूर से दिखही संगवारी हो, एक आग के चिंगारी की तरह। तो ये डॉक्टर अनंत जी मन ये गोठ बात के माध्यम से समाज ला इतना बड़े और इतना बहुत अच्छा संदेश दे हवय, काबिले तारीफ संगवारी हो। एकर कारण ही आज डॉक्टर अनंत जी मन चमकत हे। तो चला आप मन के लिए एक गाना और सुन लेते हैं। जी, चलो एक और सामाजिक संदेश के गीत मैं एक ठो आपके बीच प्रस्तुत करे बर जावत हूँ। मोर ये संदेश जो है, हमर समाज के लिए, खासकर हमर सतनामी समाज के सबो भाई, सबो संगठन के लिए हवय। मैं एक आपके चैनल के माध्यम से, जी, मैं संदेश देवत हूँ। जी। सादा झंडा तरी सतनामी भाई सबो एक रहो जी। गुरु घासी बाबा के चरण मा भाई सबो एक रहो जी। जोड़ा जैतखंभा के छइहां मा सबो एक रहो जी। गुरु घासी बाबा के कहना मा सबो एक रहो जी। एक रहो जी भाई मन नेक रहो जी। एक रहो जी भाई मन नेक रहो जी। गुरु घासी बाबा के चरण मा भाई सब एक रहो जी। सादा झंडा तरी सतनामी भाई सब एक रहो जी। तहूँ हवस सतनामी भैया महूँ हवों सतनामी। तहूँ हवस सतनामी भैया महूँ हवों सतनामी। आवो सब झन हिल मिल रहिबो काबर होही खींचतानी। आवो सब झन हिल मिल रहिबो काबर होही खींचतानी। गुरु चरण मा जी बाबा के बचन मा जी, गुरु शरण मा जी, बाबा के बचन मा जी। सादा झंडा तरी सतनामी भाई सबो एक रहव जी। गुरु घासी बाबा के चरण मा भाई सबो एक रहव जी। गुरु घासी बाबा के कहना मा सबो एक रहव जी। जोड़ा जैत खंभा के छइहा मा सबो एक रहव जी। ये संदेश मैं अपन समाज ला देवत हूँ कि हम सबो सतनामी भाई सब एक हन, एक झंडा के नीचे सबके सकला के रही, एक सुमता बना के रही और अपन सेवा के काम ल करबो। ये मोर संदेश हे सतनामी भाई मन से। तो लेवा संगवारी हो, बात के हम जतके ज्यादा आगे बढ़ाबो तो काहे ज्ञान के सागर हवय डॉक्टर हृदय अनंत जी मन। तो संगवारी हो, ज्ञान के पार तो अच्छा अच्छा ज्ञानी मन नहीं पाए हैं कहि देवा, लेकिन ज्ञान ह असंख्य, असंख्य, असंख्य हवय। और वही असंख्य ज्ञान का धरे बैठे हवय, ज्ञानी से कम नहीं है संगवारी हो डॉक्टर अनंत मन। तो ओला धर के बैठे हवय, तो जितके हमन खोदलबो आप मन के लिए ओतके बहुत बड़े सीख और ओतके बड़े समझदारी की बात आवत जाए। ये हमर समाज के लिए और आज के नौजवान युवा के लिए बहुत फायदेमंद है संगवारी हो। संगवारी हो, अभी के जो चर्चा के दौरान होइस हवय, गाना होइस हवय, गाना में बहुत बड़े संदेश एक सारांश के रूप में उभर के आइस हवय कि देवा कि एक बाप के पांच बेटा और पांच बेटा अलग-अलग काम करथे, लेकिन पांचों बेटा एके बाप के होथे। तो डॉक्टर साहब मन के कहना वही है कि आप चाहे कोई भी समिति, कोई भी संगठन के आदमी रहो, लेकिन सफेद झंडा के सामने आप मन एक हो जावव। किसी भी प्रकार के कोई खींचातानी नहीं होही। जो आप मन कार्य करत ह, बखूबी करा, लेकिन जब सुख और दुख आवत हे, एकता होए के नौबत आवत हे, कोई सुनता सलाह के नौबत आवत हे, तो अविलंब करते हुए आप ला ये नहीं कहना है कि मैं यार गरुआ चरात हूँ तो मैं लोहा के दुकान में नहीं बैठा हूँ, तो बराबर बैठे बर पड़ही। काबर के पांच भाई हस और एक बाप के औलाद हस। तोर काम के बंटवारा होए हे, ना कि तोर बाप के बंटवारा होए हे। ये संदेश दिन हे संगवारी हो, तो बहुत बड़े संदेश, बहुत बड़े संदेश। ये आज के मानव जगत के जो नौजवान युवा है, सामाजिक युवा है, गैर सामाजिक युवा है, सब युवा ला ये प्रेरणा लेके ये बात ला शिरोधार्य करके चले के जरूरत है संगवारी हो। काबर के एक सतनामी ही समाज नहीं, ऐसे 56 ठी समाज है और हर समाज हर समाज है और हर समाज मिलके हर हम कोई सब भाई भाईयन एक मानव हन, जी, है ना? हमर गुरु घासीदास कहे कि मानव मानव एक समान, तो हम सब समाज मिलके समाजन और समाज, हर समाज के व्यक्ति मानव हन। जी। तो ये बोले संगवारी हो, संगवारी हो, अब एक ठी गाना सुन ले अपना आप मन के लिए। तो सर, आप मन जो ऑडियंस, आप मन के जो उपदेश ला सुनत हवय, इमन ला आप मन संदेश प्रद, आप मन के तो हर बात हर रथे कि देवा, तो एक ठी गाना अउ सुना देवा। चलो, एक मैं ह लोकगीत गावत हूँ। जी। अभी तक तो मतलब भजन के पुट थोड़ा से सुनाए हूँ। जी। क्योंकि मैं तो लोक कलाकार हरूँ, तो लोक के एक ठो नया गीत मैं आपके प्रस्तुत करत हूँ। आज के जनरेशन के हिसाब से गावत हूँ, नाराज झन होइहू छत्तीसगढ़ के संगवारी हो। मोला देखे के मन करही, एक प्रेमी जो है अपने प्रेमिका ल बता जी, जी, जी। मोला देखे के मन करही, मोला तैं वीडियो कॉल करबे, मोर संग मिले के मन करही, मोला तैं वीडियो कॉल करबे। तैं मोला देखत रहिबे बही, मैं तोला देखत रहिहौं। तैं मोला देखत रहिबे बही, मैं तोला देखत रहिहौं। अब मोर संग मिले के मन करही, मोर संग चैटिंग करे के मन करही, मोला तैं वीडियो कॉल करबे। मोर संग मेखे के मन करही, रानी तैं वीडियो कॉल करबे। धक धक करथे छतिया, सुरता आथे जब रतिहा। धक धक करथे छतिया, सुरता आथे जब रतिहा। बिहाव करा के घर मा ले जाना, मोला बना फूलबतिया। ये प्रेमिका बोलत हे अपन प्रेमी ला। जी, जी। बिहाव करा के घर मा ले जाना, मोला बना फूलबतिया। धक धक करथे छतिया, अउ सुरता आथे जब रतिहा, धक धक करथे छतिया, सुरता आथे जब रतिहा, बिहाव करा के घर म ले जाना, मोला बना फूलबतिया, बिहाव करा के घर म ले जाना, मोला बना फूलबतिया। अब मोर संग देखे के मन करही, मोला मिले के मन करही, राजा तैं वीडियो कॉल करबे। मोला देखे के मन करही, रानी तैं वीडियो कॉल करबे। ये नया जनरेशन के, जी, जी, श्रृंगारिक जो गाना है, आपके बीच में नमूना प्रस्तुत करे। तो संगवारी हो, देखा कितना बड़ा चीज अभी डॉक्टर हृदय आनंद जी मन आप मन के सामने रखिन हे संगवारी हो। डॉक्टर आनंद जी मन के गाना के अनुरूप, हाँ, मैं सुरेश बंजारे आप मन ला कहत हूँ कि जब कभी भी डॉक्टर आनंद ला देखे के मन करही, अपन मोबाइल म संगवारी हो, सीजी मैना चैनल खड़का के निकाल लेव और डॉक्टर आनंद ला देख लेव। डॉक्टर आनंद जी सीजी मैना चैनल म दिखही और साथ म मैं बैठे हुए पचर पचर गोठिया तो आप ला दिखबेच करिहूँ कि देवा। तो संगवारी हो, गोठ बात ला ज्यादा लंबा समय ना खींचते हुए एक छोटा सा आप समाज के लिए संदेश के साथ अपन गोठ बात ला विराम देबो। तो डॉक्टर साहब, आप मन से आज की जो युवा पीढ़ी के जो हवय इकर लिए दो शब्द संदेश। आप सीजी मैना चैनल के माध्यम से मैं हमर छत्तीसगढ़ के जम्मो संगी संगवारी मन ला ये संदेश देना चाहत हूँ कि आप सब्बो अपन जीवन में, चाहे कोई भी आप प्लेटफॉर्म में रहो, आप बिल्कुल 100% समर्पित होके अपन लक्ष्य के प्रति काम करो। चाहे कोई भी फील्ड में आप रहो, चाहे टीचर में रहो, चाहे इंजीनियर रहो, चाहे मास्टर रहो, डॉक्टर रहो, व्यापारी रहो, कर्मचारी, कुछ भी रहो, जेन फील्ड में आप काम करत हो, वो फील्ड के लिए 100% आप समर्पित होके काम करो और स्वच्छ मन से काम करो और समाज हित के लिए काम करो, मानव कल्याण के भावना से काम करो, तो आपके कभी नहीं बिगड़े, आपके बनही। जरूर लगही कि मोर नुकसान होथे कहिके, लेकिन निश्चित रूप से आप ला फायदा होही। और हम सबो एक दूसर के सहयोग करते हुए अपन जीवन के गाड़ी ला आगे बढ़ाना चाहिए, एक दूसर ला बराबर हमला सहयोग करना चाहिए, सबके सम्मान और सबके सहयोग करते हुए अपन जिंदगी ला आगे बढ़ाना चाहिए। जिंदगी ला प्रेम से जियो, सहयोग से जियो। और यही मोर निवेदन है कि हम सबो आपस में भाई अन और मित्रवत, भाईवत, प्रेमवत जिंदगी ला जीबो और एक दूसर से गले लग के जिंदगी ला जीबो, तो निश्चित रूप से हमर जिंदगी के गाड़ी हर आगे बढ़ही और हमन ला आत्मिक शांति भी मिलही, हमला हर चीज अचीवमेंट मिलही, हमला हर चीज प्राप्त होही, धन दौलत, हर चीज जो भी हम प्राप्त करना चाहबो, वो हर खुशी हमला प्राप्त होही, बशर्ते हम प्रेमवत होके, खुशी होके, 100% आत्मिक भावना से, प्रेमवत भावना से, निस्वार्थ रूप से काम करबो, सहयोग रूप से काम करबो, तो जरूर हम अपन जिंदगी में सफल होबो। आप मन सबो ला मैं निवेदन करत हूँ कि आप मन अइसने प्रेमवत होके, शांतिपूर्ण ढंग से सहयोग करते हुए, एक दूसर के भावना के सम्मान करते हुए काम करो, आप जिंदगी में जरूर सफल होहा। यही मोर आप सबसे कामना है और संदेश है। तो संगवारी हो, यही एक दो शब्द संदेश के साथ ही हमन अपन जो आज के गोठ बात, भेंट मुलाकात के जो कड़ी रहिस, तेला समाप्त करत हन। तो डॉक्टर आनंद साहब, आप ला बहुत बहुत धन्यवाद आदरणीय बंजारे जी और सीजी मैना चैनल देखइया भैया मन ला, आप सब ला सादर जय सतनाम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।